अकलतरा ब्लॉक के ग्राम पंचायत तिलाई रोजगार सहायक कोमल यादव ग्रामीण ले रोजगार सहायक ह प्रधानमंत्री आवास योजना के 1.5 लाख रुपया देहे के एवज म प्रत्येक हितग्राही मन करा 10,000 रुपया रिश्वत मांगत रहिस, जेला सत्यवान यादव के सूझबूझ के वजह ले मीडिया कर्मी मन जाल बिछा के रंगे हाथ घुसखोर रोजगार सहायक ल 10,000 रुपया के मांग करत धर डारिस। अउ त अउ घुसखोर रोजगार सहायक के मामला म जांच कमेटी बने रहिस। जांच म रोजगार सहायक आरोपी पाए गइस अउ घुसखोर रोजगार सहायक ल जिला पंचायत सीईओ के निर्देश म जनपद पंचायत अकलतरा सीईओ ह मामला के गंभीरता ल देखत हुए घुसखोर रोजगार सहायक ल बर्खास्त करे गइस। हम लोग यहाँ जांच में आए हैं, तो यहाँ हितग्राहियों के अनुसार तो जो भी आरोप लगा गया है हितग्राही में, वो सब सही अभी लग रहा है। अब हम लोग वहाँ जाके, ऑफिस जाके, उसका जो भी आगे कार्यवाही होगा, जैसे आप लोग जो भी ऑडियो और वीडियो भेजेंगे, उसका भी हम लोग फॉरेंसिक रिपोर्ट, उसका जांच कराएंगे। जांच में अगर सही पाया गया, तो उसको जो भी आगे का कार्यवाही है संविदा नियम के तहत, वो आगे हम लोग करेंगे।